में कॉपीराइट आथे, टोटल सब में। त मैं परेशान हो गया। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हों संगवारी हो। आ देखा तो संगवारी हो, हाथ में का लगाए हों? चटनी। ये जगह भात खाए बैठे हों, ये दे भात हमर लग गे हे, ये दे। और रोशनी कहाँ चल दे, काबर मोर आज ना एडिटिंग करत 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 बहुत समय लग गिस संगवारी हो, काबर रात्रि के ना एडिटिंग कर नहीं पाए और रात्रि के सूत गेहूँ। काबर गर्मी दिन चलत हे, कतक बेर नींद पड़थे ना गर्मी में, अउ बाहर में सुतथन त ठंडा ठंडा लगथे मस्त। काबर घर में तो सुते नहीं सकाय, बहुते गर्मी करथे। ओकरे बाहर में सुतत हन, एक महीना हो गे, तो ओकरे बर सुत गे रहेंव रात के। सुबह उठे हूँ, कब एडिटिंग करे 3-4 घंटा लागिस, तो फाइनली एडिटिंग हो गे हे, अपलोड भी कर दे हूँ। तो काफी समय हो गे, खाना पीना कुछ नहीं खाए रहे हूँ ना, मोला भूख भी लगत रहिस, और रोशनी खाना पीना खा के कहाँ लकड़ी फाटा काबर निकल गे बुता करे बर, ठीक है। तो चलो, ये पहले खाथन, ओकर बाद आगे के ब्लॉग कंटिन्यू करबो। त संगवारी हो, खाना पीना हो गे जी, चटनी में खाए जी, झार लागत हे, पेट भर गे जी, मस्त लागे जी। काबर बिहने ल खाए नहीं रहे, बस वीडियो के चक्कर में ना बिहने ल खाए भी नहीं रहे। और संगवारी हो, अब मोला एक ठा मोबाइल में वो काम करना है संगवारी हो, कॉपीराइट आ गे जी मोर वीडियो में। जो पहली स्टार्टिंग कर रहे हों तब से मोर वीडियो में कॉपीराइट आ गे। जतका भी एनसीसी और अदर प्लेटफॉर्म में से जो नो कॉपीराइट वाला म्यूजिक मिलथे ना, बड़े बड़े चैनल है यूट्यूब में, ओमे यूज आप मन कभू भी मत करू, मैं रिकमेंड नहीं करूँ, काबर मैं भोगत हूँ। अगर यूट्यूबर भाई मन आप मन देखत हो त, काबर के हर म्यूजिक में मन के कॉपीराइट आथे, कॉपीराइट नहीं दन कथे, क्रेडिट भी दे देबे डिस्क्रिप्शन में, बाकी मन कॉपीराइट देथे। मैं जानत हूँ, जतका भी एनसीसी और कई ठे प्लेटफॉर्म में के म्यूजिक यूज करे, सब में कॉपीराइट आथे, टोटल सब में। त मैं परेशान हो गया। ओकर वजह में यूट्यूब के अदर प्लेटफॉर्म में जतका भी चैनल है, एनसीसी, नो कॉपीराइट से नाम से कई ठे चैनल है फ्री वाला, ओमे वो म्यूजिक मैं कभू भी नहीं उठाऊँ, ना हिंदी सीरियल, ना छत्तीसगढ़ी, कोई जगह के म्यूजिक नहीं उठाऊँ मैं। बस यूट्यूब के लाइब्रेरी मिलथे, ऑडियो लाइब्रेरी, वही से मैं म्यूजिक उठात हूँ और मैं वीडियो में ऐड करत हूँ। काबर के अतका मेहनत से मैं चैनल खड़ा करत हूँ, अचानक कॉपीराइट दे दी, कॉपीराइट स्ट्राइक दे दी कुछ, तो बाद में परेशानी होही, काबर चैनल मोनेटाइज होई के बाद। तो ओकरे बाद मैं यहाँ जतका भी कॉपीराइट आथे, पहली के ओला काटत जात हूँ, और अब से मैं सचेत हो गई हाँ। और आप मन देखत भी हो मोर वीडियो में, मैं ऑडियो लाइब्रेरी से ही म्यूजिक यूज करत हूँ, वही आप मन सुनथो वीडियो। अब मोर वीडियो जैसे बने भाई, अब का करबे, अब म्यूजिक आप मन ला पसंद नहीं आत होही, आत होही, आप मन के मर्जी, बाकी मोर चैनल ला मैं खतरा में नहीं कर पाऊँ। बस आप मन पसंद करू और सपोर्ट करू भाई, ठीक है। तो चलो, थोड़ा मोबाइल में काम है, फिर आगे आप मन ला मिलथन। काबर घरे में हन, कुछ अच्छा अच्छा रथे तो बताए के अच्छा मन लगथे, और घर में बैठे बैठे कतक बैठे बैठे ल बताऊँ, ठीक है। जैसे रोशनी आही फिर मिलबो, या बीच में कुछ रही तो आप मन ला बताबो, तब आप अपन बने रहो। फाइनली मोर वीडियो कॉपीराइट खत्म हो गे संगवारी हो। काबर यूट्यूब में रिप्लेस सॉन्ग के ऑप्शन देथे, त यूट्यूब के ही सॉन्ग ला में ऐड कर सकत हस। त आप मन भी अगर कॉपीराइट ही, त आप मन भी रिप्लेस सॉन्ग में जाहू, वाईटी में, क्रोम ब्राउजर में, और चेंज कर लू, ओकर बाद कॉपीराइट हट जाथे। तो रोशनी भी एदे आ गे हे, आप मन ला बताए रहे, ओतका जन कहाँ गे हे कहिके। त कोनो नहीं गिरे भाई, एदे मैं तो वीडियो बनात रहे, घरेच में रहिस हे, भाजी टोरत रहिस हे। ते देखत हे, एदे भाजी निमारिस हे आते आत। कैसे रोशनी? हाँ, ते भाजी ला खाबो ना, का भाजी जी, बड़ दिन में खात हन। नुनिया भाजी नहीं होय ना? हाँ, मजा आथे भर हेल। ये हा करमता भाजी है संगवारी हो, तो अभी पकही, अभी 12 बजे के तैयारी चलत। कैसे रोशनी? मुड़ी टटका का डलात रथे जी। रात मोर आगू में। ले तो, कैसे डोलात हे देख, बोले ना। दे, एकर फेवरेट है, इसने जानथे बनाए बर। तुमन जानथो का? ऐसे मैं नहीं जानो जी, टटका का मुड़ी हो जाथे मोर। नहीं बनत हे। एला देखो तो, श्रीदेवी के कैसे मुड़ी ला हला देथे, है ना? तो चलो, राधी तन खाबो। तो संगवारी हो, अभी के अराउंड 12 बज के 7 मिनट हो गे संगवारी हो दोपहर के, और मैं नहा धो के रेडी भी हो चुके हूँ, खाना भी खा डारे हूँ। और ये रोशनी आप लोग दिखा थी, वो भी खाना खा दे रहे, मोर थाली खाए हूँ। और आज सब्जी रहिस, आप मन ला बताए ना, ओतका जन चेंच भाजी के सब्जी रहिस आज, करमता भाजी कथे काय, करमता की चेंच भाजी कथे, है ना। तो खाना पीना हमर सब हो गे, उसके बाद भी वो नहा धो के रेडी हो चुके हैं। तो चलो आप मन आगे बने रहो। तो संगवारी हो, अभी के 5 बजे हे संगवारी हो, और मैं सो के उठ गए हूँ। आँखी आप मन देखत हो, ये दे मुँह कान ला धोए हूँ। और रोशनी ये दे अभी का करत देखत हे दे, कचरा कूटा घर के पूरा साफ सफाई करत हे, है ना जी? त बढ़िया लागत संगवारी हो, काय ला कहूँ। त संगवारी हो, आज चावल देथे संगवारी हो, मोला तो गम नी रहिसे, बाकी एक झिन ले लानत देखे हूँ गाँव के ला, त गम पाए हूँ और फोन भी लगाए हूँ, त देथे कहत हे। तो ये दे राशन कार्ड पकड़ ले हूँ और डिक्की में ये दे बोरा धर ले हूँ एक ठा चावल लाने बर, काबर मोला 20 किलो देथे, एक 10 किलो के 100 रुपये लेथे, त 200 पे करना पड़थे मोला। त चलो एला लगाथन गाड़ी के डिक्की ला और निकलथन। संगवारी हो, एदे रोशनी खाना पीना पका के चालू करत हे। आज कोचई अउ आलू के सब्जी हे ना रोशनी? हाँ, चाउर देत हे तो जात तो हन लेब। हाँ, तो चलो संगवारी हो, एदे स्कूटी भी निकाल ले हो, बने रहो आप मन। त संगवारी हो, मम्मी अभी बताइस कि आधार कार्ड भी लागत, त आधार कार्ड पकड़ ले हो। अब का का कोन जनी पता नहीं, कुछ कुछ लागत रथे, सेल मिल मांगत रथे। तो चलो निकलथन फटाफट। तो संगवारी हो, ए देखा तो खंभा हे जगह बने हे मस्त, ते जगह भी मैं पहुंच गए हूँ भाई सोसाइटी। अरे ओतका ज्यादा भीड़ नहीं लगे हे ज्यादा, अभी लिखत पढ़त नहीं हे काई, बंद कर दे शायद लिखाई पढ़ाई ला। तो फिलहाल अभी भीड़ नहीं हे, देखा था दुए ठे कारड हे। अब कुरकुरे खात हे, देखा थे बेचारा थक गिस होही, काई करबे खात खात। तो गुटखा हानिकारक है सेहत के लिए, आप लोग मत खाना। आज की वही छे। हाँ, तो चलो मोई चलो मोरे चलो शुरू करही, आते आत आज नंबर लग गए हे। ठीक है। हाँ, आज भीड़ बहुत कम है शायद। सुबह से स्टार्ट कर रहे हो ना भाई? आज पहला दिन है ना? हाँ, चलो। जब ये उंगली सेंसर में लगाए भाई, ये मशीन बोलथे। अब आधार कार्ड लागत हे का ये तो? हाँ, फोटो का वो दीपक लिस्ट चेक कर देना, चल। त संगवारी हो, चावल ले ले हो, ये दे। अउ का करबे, एके झी रबे, कैमरा उतना ज्यादा बतात नहीं बने। तो चावल के स्कूटी में रख दे हो, अंदर में डिक्की, एक ठो नमक भी दिस हे, नमक पाकिट, नमक भी रख दे हो और कार्ड भी रख दे हो। तो आधार कार्ड लाए रहे, सत्यापन होए कि नहीं, वो चेक करना पड़ही, सेलमैन बता दे। तो चलो अंदर में चलथन और चेक करथन, फिर निकलबो। तो संगवारी हो, ये दे एक ठा लिस्ट दिस हे, तो नाम चेक करे लागी, अगर नाम रही तबे बनही बोलत, तो थोड़ा थोड़ा चेक कर, फिर आगे देखबो। तो संगवारी हो, लिस्ट में नाम मिल गई, तो अब सत्यापन हो, ये दे, ये जगह सत्यापन करत हे भैया, तो हम चलबो आगे, बने रहो आप मन। तो संगवारी हो, सत्यापन हो गए, आ स्कूटी ये दे हमर, अब चलथन घर। तो संगवारी हो, अभी मैं घर पहुंच गए हूँ, ये दे घर में, और रोशनी ओदे काय रोटी बनात तैयारी करत हे। तो रोशनी ल बनाथा मोबाइल धरे बर। तो संगवारी हो, अभी शर्ट ल निकाल दे हूँ, एकदम ज्यादा गर्मी करत हे। घर में आथों त शर्ट नहीं पिन्हों मैं, बाहरे चंग जाथों त पिन्हे बर लागथे, है ना। अउ हमर रोशनी, ये दे रोशनी, हम रोटी बनात हे मोर बर। ठीक है, इधर ये 8-10 दिन होथे रोटी खात हों मैं, कैसे रोशनी? तो चलो पकी सकी तहन खाबो रोटी, अब आगे आप मन ला बताबो। तो संगवारी हो, अभी 7:30 हो गए हे, और ये दे मैं रोटी खात हूँ अभी, और ये दे सब्जी है, थोड़ा बहुत सिरा गे हे, एक दो ठा खा भी डारे हूँ, और रोशनी बाहर तरफ गए हे। तो चलो खाथन, फिर आगे बढ़बो। तो संगवारी हो, मोर खाना पीना हो गए संगवारी हो, और रोशनी भी ये दे ना बाहर तरफ गिरी तो आ गए हे। और लुकात हे, काबर लुकात हस तेहा? ये तिहा आ ना, देख, ये लुकात हे संगवारी हो, देखो ये काबर लुकात हे जानथस? अभी आप मुंह कान ला धोइस हे ना, तो पाउडर टिकली लगाइस हे, तो नहीं लगे हे जी, भाई लोगिन मन तो लगाथे। कतको टेम मुंह धोए मन के तो आदत हे लगाना, हमन टूरा पीला मन अउ नहीं लगान, कोई कोई लगाथे, ए मन के तो आदत हे मन के। हाथ मुंह धोइस माईलोगिन तहन तो वो टिकली पाउडर लगाना जरूरी रहिथे। वो तो आदत हे, तो ओकरे बेटा राहत हे मोला कही का कि इसने कही का। देखो, वो कैसे चौका दी वो। अब खा दे रे खाना। ते खाना नहीं खाए, मैं खाए हूँ खाना संगवारी हो। पेट तो भर गिस मोर। त खाबे खाना? ते नहीं खा। तो चलो ये खाना कही। अब वीडियो ला मैं एंड करहूँ, काबर के ला मोला वीडियो एडिटिंग करहूँ, एडिटिंग करना पड़थे, काफी समय हो जाथे। कैसे रोशनी? हाँ। भूख लागल ना तोला? हाँ। हाँ, तो ये तो खाही खाना, हाँ। अब मैं करहूँ एडिटिंग। तो बस आज की वीडियो अतकीच होही संगवारी हो। अगर वीडियो पसंद आइस होही आप मन ला, चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, सारा कुछ कर लू। अउ अपन कीमती समय ला निकाल के आप मन मोर वीडियो ला देखथो, ओकर लिए हम दोनों के तरफ से तहे दिल से शुक्रिया, धन्यवाद, thank you. तो चलो मिलता हूँ नेक्स्ट व्लॉग में कुछ नया के साथ। तब तक के लिए, मत भूलना। तब तक के लिए बाय।